जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला, वंदे मातरम। कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो। नहीं। संगवारी हो, आप मन बर मैं नवा वीडियो लेके आ चुके हूँ बहुत जल्दी, मतलब यही वीडियो भाई। वीडियो शुरू करे से पहली और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। सही तुम नहीं करा, नहीं दबाओ ना, बात ना दबा बल्लू। चैनल ला सब्सक्राइब करो, बेल आइकन दबाओ ताकि नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन मतलब पहली मिले। हमन चलथन, वीडियो शुरू करथन, तो हमन ले चलथन हमन। तो हमन अपन एदे मोर बेटा तैयार हो गया, हमन चलथन स्कूल के तरफ, निकालथन गाड़ी वाड़ी, ओकर बाद चलथन स्कूल के तरफ। बहकी सभी जुबां है, हम हैं हजारों में, अब की कमी जरा है, हर चीज खास है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अब है जो है वो समा है, तुम रह सकी तो रबा है। अब है जो है वो समा है, तुम रह संगवारी हो, जेन मैं वीडियो के बात करत रहें, वो जगह हमन पहुंच गए हन। वो हवय हमर गांव के स्कूल। यहाँ ये बहुत अच्छा जगह है, काबर कि पहले नइ रहिसे, अब अच्छा हो गया, काबर 5-6 साल हो गए यहाँ पे, मतलब गार्डन टाइप बन गए है, एक दीवार वार घेरा गए, पहले नहीं घेरा रहिसे, तो एकर नाम से बहुत अच्छा दिखत हे स्कूल अंदर है, है नी? और यहाँ से नज़ारा भी बहुत अच्छा दिखे गाँव के, तो आप मन ला हमन दिखाबो, चलथन अंदर, है नी? ऐसी जीत अब चाहे जिंदगी, ऐसी जीत अब चाहे जिंदगी है। वाह, क्या सीन है! Oh my God! Wow! तो यहाँ पे लगे ताला हमन गेट में, हमन ला यहाँ से कूद के जाल पड़ही ऊपर, वो पार। हमन ऊपर कूद के बहुत ही अच्छा माहौल देखने वाला है, तो मजा आवे। यही नहीं, अभी और सुनिए। तो चोरी छिपे जाल पड़त हे संगवारी हमन ला, है नी? आप मन के लिए हमन जाथन। तो नीचे चलथन संगवारी हमन जमाल। तो आ गए हमन अंदर। तो संगवारी हो, चलथन हमन ला दिखाथन हमन साथ में, मतलब, तो संगवारी हो, आप मन ला हमन बता देथन कौन कौन कक्षा में पढ़थे यहाँ पे। यहाँ पे पढ़थे संगवारी हो, छठवीं से आठवीं तक के क्लास हवय, एमे एती बार देख, ठीक। अब चलथन एती बार हमन दूसरा चला संगवारी। ये वाले हे, एमा अपन बेटा से पूछत हूँ मैं, काबर नहीं जाना, एमा कौन कौन कक्षा पढ़थे? एमा पहली से लेकर पाँचवीं तक। हाँ, पहली से लेकर पाँचवीं तक के यहाँ बच्चा मन पढ़थे। ओकर बाद यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, ये मंच बने हे, है नी? तो यहाँ पे संगवारी हो, मंच ला देख सकत हो। यहाँ पे संगवारी होथे सांस्कृतिक कार्यक्रम, 26 जनवरी और 15 अगस्त का बहुत कुछ कार्यक्रम मनाए जाथे, है नी? तो देख सकत हो आप मन, यहाँ पे नाचा कूदा होथे। तो नीचे हवय टंकी, पानी टंकी बने रहिथे, जो कि हो गया अभी बंद। यहाँ पर बच्चा मन नाचथे तगड़ा वाला। तो संगवारी हो, स्कूल के सब सैर तो हो गया आप मन ला। यहाँ बहुत से पेड़ लगे, पौधा लगे, फूल लगे हे। अब सबके नाम ला तो नहीं बता सकों, है नहीं। अब चलथन हमन पीछे साइड, तगड़ा वाला व्यू देखना है हमर गाँव के, तो चलथन पीछे साइड, काबर कि वहाँ बने टंकी और हम चढ़ने वाला हन टंकी के ऊपर और आप मन ला देखाबो व्यू, तगड़ा वाला व्यू जो कि आप मन देखे नहीं हो। तो चलथन हमन टंकी के तरफ। निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल। हमन पीछे की तरफ टंकी में चढ़बो, ओकर बाद आप मन ला अच्छा से तगड़ा वाला व्यू दिखाबो ना बेटा। कैमरामैन अंगद के साथ शूटिंग करवाना होही, मोर बेटा ला बला ले, हाँ, बहुत ही अच्छा शूटिंग करथे, लेकिन अभी सीखत हे, सीखत हे। संगवारी हो, यहीं से चलथन हमन पीछे के रास्ता से। यहाँ पीछे में स्कूल के मैदान है, यहाँ पर खेल वेल कराया जाथे। और यहाँ टंकी देख सकत हो, ऊपर से हमन व्यू देखा जाही। और हमर अजीत भाई बैठे हैं टंकी चालू करैया, ऑपरेटर, टंकी ऑपरेटर। तो संगवारी हो, चलथन, चढ़थन हमन टंकी पर, है नहीं, तगड़ा वाला माहौल दिखाए बर आप मन ला। मैं गिरबो त मांजबो नहीं हमन, है नहीं, तो चलथन हमन। तो हमन दू मंजिल के करीब ऊपर चढ़ गए हन, तो अपन माहौल देख सकत हो यहाँ के, मतलब नज़ारा ला कितना गहरा दिखत हे। ऊपर से भी दिखाबो आप मन ला कि हाँ, पट के हाथ में आ जाथे, ऊपर ले झांकबे त, है नहीं? तो चलथन ऊपर के तरफ हमन। बहकी सभी जुबां है, हम हैं हजारों में, अब की कमी जरा है, हर चीज खास है, अब है जो है वो समा है। तो फाइनली हम लोग ऊपर पहुंच चुके हैं हमन संगवारी हो, तगड़ा वाला। तो संगवारी हो, चलथन हमन, अभी तो ऊपर बचे हे अउ, तो हमन आप मन ला फुलगी में जाके देखाबो गाँव के व्यू ला। अपन जान के फिक्र नहीं करत हन, लेकिन अपन बर वीडियो बना। तुम रह सके तो रबा है, अब है जो है वो समा है। तुम रह सके ऐसी जीत, अब चाहे तो संगवारी हो, अब आ गे हमन लास्ट बॉर्डर। अब देख सकत हो, है नहीं? खतरों के खिलाड़ी, हम गांव में बहुत खतरों के खिलाड़ी दिखथन। तो हमन चलथन ऊपर की तरफ। फाइनली संगवारी हो, हमन ऊपर में हवा करत हे, एकर नाम से आप मन ला आवाज नहीं सुनाही, तो मैं कहाँ जात हूँ मैं, है नहीं। आप मन ला मैं आपको बैक कैमरा में व्यू दिखा देता हूँ, गाँव के कितना तगड़ा वाला व्यू है गाँव के, है नहीं। तो एक टंकी में पानी भरत हे, हमर भाई तो ऑपरेटर रहिथे नहीं, और पानी भरत टंकी में चालू करके पानी बजत हे, लेकिन दिखा नहीं सकूँ मैं आप मन ला, मोबाइल नहीं ले सकूँ मैं, आप मन ला मैं व्यू दिखाता हमारे गाँव के। तो संगवारी हो, हमन ऊपर से नीचे आ चुके हन। अब आप मन ला पूरा व्यू दिखा चुके हन। आज के वीडियो का मकसद यही रहिसे कि अतके व्यू दिखाना रहिसे आप मन ला, अपन गांव के स्कूल ला दिखाना रहिसे, वहाँ के रहिसे गार्डन दिखाना रहिसे, और ऊपर से जो टंकी से हमर गांव के व्यू दिखे, ओला दिखाना रहिसे आप मन ला। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, ओला कमेंट में जरूर बताहा। और वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहा, सब्सक्राइब कर देहा चैनल ला मोर, और वीडियो ला अधिक से अधिक शेयर करा। संगवारी हो, मोर कहे के अतके मकसद रहिस हे, है नहीं? त मोर चैनल में सपोर्ट बनावा यार थोड़ा, है नहीं? बहुत कम सपोर्ट मिलत हे अभी। सब्सक्राइबर बढ़ावा जल्दी से जल्दी, वीडियो शेयर करा। आज के वीडियो अतके रहिस बस। जय जोहार, जय छत्तीसगढ़, वंदे मातरम। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं। मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।